बंधु माने आजिर एही कार्यक्रम को आपण मानकु स्वागत। आजिर एही कार्यक्रमटी बिछा राशि व्यक्ति विशेष मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे, कारण एही मकर संक्रांति परठारु आपणक जीवन रे एक बहुत बड़ परिवर्तन हेबाको जाउछि। कारण ग्रह नक्षत्र मानकर गोचर रे एक बड़ परिवर्तन हेबाको जाउछि, जहा फल रे आपणक जीवन रे मध्य किछि परिवर्तन आसीबाको जाउछि। तेबे अनेक क्षेत्र रे आपणको शुभ फल मिलिबा सहित अनेक क्षेत्र रे आपणको सतर्कतार मध्य आवश्यकता रहिछि। तेबे केउ सब क्षेत्र रे आपणको सफलता मिलिबाको जाउछि एवं केउ सब क्षेत्र रे आपणको सतर्कतार आवश्यकता रहिछि, से विषय रे जानिबा पई आपण माने भिडियोटी को स्किप न करी शेष पर्यंत निश्चय देखंतु एवं भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतु। कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। तो बंधु माने आसंतु आरंभ करिबा आजिरो एही कार्यक्रम को, जहा आपणकर जन्म राशि तथा चंद्र राशि उपरे आधारित अटे। तेबे बंधु माने राशि चक्रर 12 गोटी राशि मध्यरो अष्टम राशि हेउची बिछा राशि। तो बंधु माने एही मकर संक्रांति ठारो आपणकर स्वास्थ्य रे आपण सुधार देखिबे। पूर्वरु जदि आपणकर स्वास्थ्य रे कोनोसी प्रकारर समस्या लागि रहितिला, आपण बहुत एनर्जेटिक रहिबे, आपणकर इम्यूनिटी सिस्टम बहुत स्ट्रांग रहिबो, आपण निजको बहुत फुर्ती अनुभव करिवे। किंतु जेहेतु गुरु आपणकर अष्टम भावरे अछंती, तेणु आपणकर स्टमक रिलेटेड टिके इश्यू देखा देई पारे, पेट जनित टिके समस्या देखा देई पारे। तेणु आपण आपणकर खाद्यपेय रे सचेतन रहिबा पई चेष्टा करंतु। जेते पारिबे आपण हेल्दी फूड खांतु, बाहर खाद्य को आपण अवॉइड करंतु, जंक फूड फास्ट फूड ए सब ठारू दूरी रहंतु। विद्यार्थी मानक कथा जदि कहबा तो पंचम भावटी होइथाय शिक्षार भाव। आपणकर पंचम भावरे शनि गोचर करूछंती, तो निश्चित भावरे पाठ पढ़ारे आपण को टिके स्ट्रगल करबाको पड़िबो। विद्यार्थी मानको निजर पाठ पढ़ारे अधिक परिश्रम करबाको पड़िबो, कारण शनि हेउछंती कर्म कारक ग्रह। तो निश्चित भावरे से आपण को आपणकर पाठ पढ़ारे आग को बढ़ाइबे, आपण को अधिक परिश्रम कराइबे। एहा व्यतीत गुरु जेहेतु आपणकर अष्टम भावरे अछंती, गुरु हेउछंती आपणकर पंचम भावर अधिपति, तेणु आपणक मध्यरे टिके कन्फ्यूजन देखा देबो। तेबे आपण निजर लक्ष्य स्थल रे पहुंचीबा पई चेष्टा करंतु। आपण केवल निजर लक्ष्य स्थल को ही फोकस करंतु। जदि आपण अन्य काहार कथारे पड़ी किछि भूल डिसिजन नियंती किंबा निजर डिसिजन को चेंज करंती, तो आपण को समस्या रे पड़िबाको होई पारे। तेणु अन्य काहार कथारे न पड़ी आपण निजर पाठ पढ़ारे जहाबे किछि डिसिजन नेउछंती, सेथिरे आपण आगको बढ़ंतु। आपणकर प्रेम जीवन रे मध्य आपणको सतर्कतार आवश्यकता रहिछि, कारण पंचम भावटी आपणकर शिक्षार भाव हेबा सहित पंचम भावटी मध्य आपणकर प्रेम जीवनर भाव। तो जेहेतु पंचम भावरे शनि गोचर करूछंती, तो आपणकर पार्टनर को मध्यरे टिके जिद्दी स्वभाव रहिबो, से गोटिए कथारे ही अटकी रहिबे एवं छोट छोट कथारे आपणको उपरे नाराज होई जिवे। तो आपणको ही ए सबरे एडजस्ट करिवार अछि। जदि आपण ए सबरे एडजस्ट करि नेउछंती, तो प्रेम जीवन आपणकर ठीक ठाक रहिबो। नचेत आपणकर पार्टनर आपणको एपरि किछि कहि दे पारंती जहा आपणको बहुत खराब लागि पारे, कारण शनि आपणकर पंचम भावरे थिबा कारणरो आपणकर पार्टनर कर तांकर बाणी उपरे नियंत्रण रहइबो नाही एवं से आपण को किछि एपट सेपट मते कहि दे पारंती। वैवाहिक जीवन किंतु एही मकर संक्रांति परे आपणकर बहुत भल रहिबो, कारण सप्तम भावटी होइथाय वैवाहिक जीवनर भाव। आपणकर सप्तम भावर अधिपति हेउछंती शुक्र। एही मकर संक्रांति ठारू शुक्र आपणकर तृतीय भावरे गोचर करिवे। तो तृतीय भावरे शुक्र निजर मित्र राशि रे गोचर करिवे, तेणु एठारे से आपण को शुभ फल प्रदान करिवे। आपण दुई जण मिसी केवाडे बुली भाको जाय पारंती। आपणकर जीवन साथी मध्यरे साहस एवं पराक्रम वृद्धि पाइबो। भाग्य कथा जदि कहिबा तो भाग्य आपण को एही मकर संक्रांति परठारु संपूर्ण रूप रे साथ देबो।
କାରଣ ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କର ତୃତୀୟ ଭାବରେ ଗୋଚର କରିବେ ଏବଂ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଦୃଷ୍ଟି ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଭାବ ଉପରେ ରହିବ। ଯେହେତୁ ପ୍ରଥମ ଭାବର ଅଧିପତିଙ୍କର କନେକ୍ସନ ଆପଣଙ୍କର ନବମ ଭାବ ସହିତ ରହିବ, ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟର ସାଥ ମିଳିବ। ଆପଣ ଭାଗ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯାହା ବି ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବେ ସେଥିରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ। ଏହି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ପରେ ଆପଣ କିଛି ବଡ ଡିସିସନ ନେଇପାରନ୍ତି, କୌଣସି ବଡ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଅଟକି ରହିଥିବା କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଆଗକୁ ବଢିପାରେ। ଆପଣ କିଛି ବଡ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ନୂଆ କିଛି ଜିନିଷ, କିଛି ବଡ ଜିନିଷ ଆପଣ କିଣାକିଣି କରିପାରନ୍ତି। ତ ଭାଗ୍ୟ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ସାଥ ଦେବ। ଅଳ୍ପ ପରିଶ୍ରମରେ ଆପଣ ଅଧିକ ସଫଳତା ଲାଭ କରିପାରିବେ। କ୍ୟାରିୟର କଥା ଯଦି କହିବା ତ କ୍ୟାରିୟରରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଆଚିଭମେଣ୍ଟ ମିଳିପାରେ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଚାକିରି ନାହିଁ ତ ଚାକିରି ମିଳିବାର ମଧ୍ୟ ବହୁତ ଅଧିକ ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ତେଣୁ ଆପଣ ନିଜ ତରଫରୁ ଚେଷ୍ଟା ଜାରି ରଖନ୍ତୁ। ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ପ୍ରଶଂସିତ ହେବେ। ଆପଣଙ୍କର ପଦୋନ୍ନତି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ଆପଣ ଯଦି କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ କିଛି ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ ତ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ଯଦି ଆପଣ ଅନଲାଇନ କାମ କରୁଛନ୍ତି, ପବ୍ଲିକ ଡିଲିଂ ର କାମ କରୁଛନ୍ତି, କନସଲ୍ଟିଂ ର କୌଣସି କାମ କରୁଛନ୍ତି, କମ୍ୟୁନିକେସନ ରିଲେଟେଡ କିଛି କାମ କରୁଛନ୍ତି, କାଉନସିଲିଂ ର କାମ କରୁଛନ୍ତି, ତ ଏସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ଅଧିକ ସଫଳତା ମିଳିବ। ବିଜନେସ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଠିକ ଠାକ ରହିବ। ଏହି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ପରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ବିଜନେସ ରେ ଗ୍ରୋଥ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ। ଆପଣଙ୍କର ଫାଇନାନ୍ସିଆଲ ପ୍ରଫିଟ ହେବ। ବିଜନେସ କୁ ନେଇକି ନୂଆ ନୂଆ ଆଇଡିଆ ଆପଣଙ୍କର ମନକୁ ଆସିବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କର ବିଜନେସ କୁ ଆଗକୁ ବଢାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିପାରନ୍ତି। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା କିଛି ଉପାୟ ବିଷୟରେ, କିଛି ପ୍ରତିକାର ବିଷୟରେ, ଯେଉଁ ଉପାୟ ଗୁଡିକ କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ଯାହା କିଛି ଅଶୁଭତ୍ୱ ରହୁଛି ସେଗୁଡିକ ଖଣ୍ଡନ ହୋଇଯିବ। ତ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ମଙ୍ଗଳଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର 108 ଥର ଜପ କରନ୍ତୁ। ଯେହେତୁ ମଙ୍ଗଳ ହେଉଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ରାଶିର ଅଧିପତି, ତ ମଙ୍ଗଳଙ୍କ ଠାରୁ ଅଧିକ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି କରିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ମଙ୍ଗଳଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର 108 ଥର ଜପ କରନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆପଣ ହନୁମାନ ଚାଳିସାର ପାଠ କରନ୍ତୁ। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଉଦିତ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଆପଣ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ଜଳାର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆପଣ ସକାଳ ସମୟରେ ଓಂ ନମଃ ଶିବାୟ ମନ୍ତ୍ର ମଧ୍ୟ 108 ଥର ଜପ କରନ୍ତୁ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସମସ୍ତ ଅଶୁଭତ୍ୱ ଗୁଡିକ ଖଣ୍ଡନ ହୋଇ ଆପଣଙ୍କୁ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ମଙ୍ଗଳମୟ ହେଉ, ଏହା ହିଁ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନିକଟରେ ମୋର ପ୍ରାର୍ଥନା। ଧନ୍ୟବାଦ।